बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले साण जेको बेहद मेहर वारो ऐं रहम कंदड़ आहे। والمرسلات عرفا فالعاصفات عصفا والناشرات نشرا فالفارقات فرقا فالملقيات ذكرا عذرا أو نذرا إنما توعدون لواقع। कसम आहे उन्हनि हवाउनि जो जेके सांदह मोकिलियूं वञनि थियूं ऐं पोइ तूफ़ान जे नमूने ॾाढे ज़ोर सां लॻनि थियूं ऐं ककरनि खे खणी पकड़नि थियूं ऐं वरी उन्हनि खे हिक ॿिए खां धार धार करे थियूं छॾीनि। पोइ दिलनि में अल्लाह जी यादि थियूं विझनि, उज़र विञाइण लाइ या बेजारण ख़ातिर। जंहिं ॻाल्हि जो तव्हां सां वाइदो कयो पियो वञे सा ज़रूर थियणी आहे। فإذا النجوم طمست وإذا السماء فرجت وإذا الجبال نسفت وإذا الرسل أقتت لأي يوم أجلت ليوم الفصل وما أدراك ما يوم الفصل ويل يومئذ للمكذبين। पोइ जॾहिं तारा विसाया वेंदा ऐं आसमान ॾारियो वेंदो, जबल डज़ जियां उॾारिया वेंदा ऐं रसूलनि जे हाज़िर थियण जो वक़्तु थी वेंदो, उन ॾींहुं उहा शइ थियणी आहे। भला कहिड़े ॾींहं लाइ इहो कमु पोइ ते रखियो वियो आहे? फ़ैसिले वारे ॾींहं लाइ। तोखे कहिड़ी ख़बर त उहो फ़ैसिले वारो ॾींहुं छा थींदो आहे? तबाही आहे उन ॾींहुं कूड़ो सॾींदड़नि लाइ। अलम नुहलिकिल अव्वलीन ثم نتبعهم الآخرين كذلك نفعل بالمجرمين ويل يومئذ للمكذبين। छा असां अॻियनि खे नाबूद न कयो हो, पोइ वरी संदुनी पुठियां पोयनि खे बि रवानो कंदासीं। ॾोहारियुनि सां त असां ईअं ई कंदा आहियूं। पोइ उन जे ॾींहुं तबाही आहे कूड़ो सॾींदड़नि लाइ। अलम नख़्लुक़कुम मिन माइन महीन फजअलनाहु फी क़रारिन मकीन इला क़दरिन मअलूम फक़दरना फनिअमल क़ादिरून वैल यौमइज़ लिलमुकज़्ज़िबीन। छा असां तव्हांखे हिकिड़े ख़सीस पाणीअ मां पैदा न कयो आहे ऐं पोइ उनखे असां हिकिड़े हथी खे हंधि रहायो हिकिड़े मुक़ररु वक़्त ताईं? त पोइ ॾिसो इहो असां करे थे सघियासीं, सो असां कहिड़ी न भली सघ रखण वारा आहियूं। तबाही आहे उन ॾींहुं कूड़ो सॾींदड़नि लाइ। अलम नजअलिल अर्द किफाता अहयाअन व अमवाता वजअलना फीहा रवासिय शामिखातिन व अस्क़यनाकुम माअन फुराता वैल यौमइज़ लिलमुकज़्ज़िबीन। छा असां ज़मीन खे सांझे रखण वारी करे न बणायो आहे, जीअरनि लाइ बि त मोहन लाइ बि, ऐं मंझिसि असां ऊचा जबल खोड़े छॾिया ऐं तव्हांखे मिठो पाणी पीआरियो। तबाही आहे उन जे ॾींहुं कूड़ो सॾींदड़नि लाइ। इंतलिक़ू इला मा कुंतुम बिही तुकज़्ज़िबून इंतलिक़ू इला ज़िल्लिन ثلاث شعب لا ظليل ولا يغني من اللهب إنها ترمي بشرر كالقصر كأنه جمالة صفر ويل يومئذ للمكذبين। हलो हाणी उन जे शइ ॾांहुं जंहिंखे पिया कूड़ो सॾींदा हुयो, हलो उन जे पाछे ॾांहुं जेको टिन शाखुनि वारो आहे, न कि थधी छां करण वारो ऐं न वरी बाहि जी ॼिभीअ खां बचाइण वारो। उहा बाहि माड़ियुनि जेॾा पई उला उछाईंदी, जेके ईअं पिया लॻंदा ॼण त पीला उठ आहिनि। तबाही आहे उन ॾींहुं कूड़ो सॾींदड़नि लाइ। هذا يوم لا ينطقون
ولا يؤذن لهم فيعتذرون ويل يومئذ للمكذبين इहो उहो ॾींहुं आहे जंहिं में उहे न कुझु ॻाल्हाईंदा ऐं न की खेनि मौक़ो ॾिनो वेंदो जो के बहाना पेश कनि तबाही आहे उन ॾींहुं कूड़ो सरींदड़नि लाइ هذا يوم الفصل جمعناكم والأولين فإن كان لكم كيد فكيدون ويل يومئذ للمكذبين ही फ़ैसिले जो ॾींहुं आहे असां तव्हां खे ऐं अॻियनि खे गॾु करे छॾियो आहे हाणे जेका अटकल करणी अथव त भले मुंहिंजे मुक़ाबले में करे ॾिसो तबाही आहे उन ॾींहुं कूड़ो सॾींदड़नि लाइ إن المتقين في ظلال وعيون وفواكه مما يشتهون كلوا واشربوا هنيئا بما كنتم تعملون إنا كذلك نجزي المحسنين ويل يومئذ للمكذبين मुत्तकी शख्स अॼु छावनि ऐं चश्मनि में आहिनि ऐं जेके मेवा संदनि दिल घुरंदी उन लाइ हाज़िर आहिनि खाओ ऐं पीओ मज़े सां पंहिंजनि उन्हनि अमलनि जे एवज़ जेके तव्हां कंदा रहिया आहियो असां नेकनि खे अहिड़ा ई उजूरा ॾींदा आहियूं तबाही आहे उन ॾींहुं कूड़ो सॾींदड़नि लाइ كلوا وتمتعوا قليلا إنكم مجرمون ويل يومئذ للمكذبين खाओ ऐं मज़ा माणियो के थोरा ॾींहं हक़ीक़त में तव्हां ॾोहारी आहियो तबाही आहे उन ॾींहुं कूड़ो सॾींदड़नि लाइ وإذا قيل لهم اركعوا لا يركعون ويل يومئذ للمكذبين जॾहिं खेनि चयो वञे थो त अल्लाह जे आॾो झुको त नथा झुकनि तबाही आहे उन ॾींहुं कूड़ो सॾींदड़नि लाइ فبأي حديث بعده يؤمنون पोइ भला हिन क़ुरान खां पोइ ॿियो कहिड़ो कलाम थी सघे थो जंहिं ते उहे ईमान आणीनि